बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम सीएनएम के तफसील बल्लन तिबे में हाफरात का मरखबाद नवंग मेरे के तफसीलात तिबे फना बदल कुल इसमें रशीद फ़ाकुले में मखबर तो के सूरत तरेगा यूनाइटेड स्टेट ऑफ अमेरिका रईस जोन बाइडेन इंतज़ाम को रवैग वर्चुअल को कुरिया गेंदवे समिट फॉर डेमोक्रेसी का रईसुल जमहूरिया इब्राहिम मोहम्मद सोलिह बैर वडाके फे एंटी करप्शन कमीशन ACCयंग आ बयको गेनियस नतीजा निर्वेनी मिनिमम कमाए को मासिक के कुर्म के फुर्सत लिबिगन कमा ए कमीशन के रईस मरियम शियुना विदालवी खबर गेतरुंग मसरिंग दोस्त फाहा कुर्म बाबा हरकतोगा बैर वडाके नमा रईस इब्राहिम मोहम्मद सोलिह काफ गाफरा वडाके नवी खबर के तफसीला बदालाना ಬಲ್ವಾ ಸಖಿ ಅದು ಬ್ಯಾವರ ಕಿತ್ತಿಗೆಂದನಿ ಮೇವ್ವರ ಮಾಗಿನ ಕೊಕ್ಕವೆಸ್ ನೇರು ಕೀವೆನ ಹುಟ್ಟುವಿ ಪಿಕಪಕ ಅರುವಾದ ಮಿನುಂತೋ ಪಿಕಪಕ ವೆಸ್ ನೇರು ಯ ಮಾಗಿನೇವು ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚೆತ್ತ ತಿಗೆಂದನಿ ದೊಂಕಲ ಮೆಕ್ಸ್ಕೊಮ್ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವಾಫಿ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ್ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ್ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ್ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೆಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂ ವೀಮ ಸಾಬಸ್ ಕದೆ ಏನ ವರ ಗೆಜಟು ಆಣೆ Nexcom Sosam Mag Adi Faridi Mag LWC Gava Showroom Fassar Weging Hinga Promo Furniture Membrane Holia Fittings Pumps Anniversary Bima Hinga Promo Ekini Promo Galibani 10% discount Furniture ko 10% discount Libeye Venta Unilo Hitmata 10% Kemeye LWC Gava Showroom Waki nuane miharu Uriha kameng en number kum Idu melli bene miharu MTCC ke hotline Daturu paturu tavala Zola fansas Botu yadu hidumata Zola fansas Injine gannanta Zola fansas Emmenang en number Zola fansas MTCC Emmena Media Subscribe kollage aguhuri inamta Want it all package subscribe kollumu komme mahaku nasibir faratakan iPhone 13 Family package subscribe kollag komme mahaku nasibir farataka fansas fasinchige Android TV demahang ekko bill ka farata utere komme mahaku nasibir farataka resort dature avaha subscribe kolla huriha emmena hadiya promotion ka baruma MediaNet ke package subscribe kurapa adi MS MediaNet app register kurapa MS MediaNet मैं संबैलनी खबरतों के तफसीला यूनाइटेड स्टेट ऑफ अमेरिका के रईस जोन बाइडेन इंतज़ाम को रवैगन वर्चुअल को कुरिया केंद्रे समिट फॉर डेमोक्रेसी का रईसुल जमहूरिया इब्राहिम मोहम्मद सोलिह बैर वडाकन फे व्हाइट हाउस वर्चुअल को बाबा में हरकत का गाँव के वेरिना एम इस लीडरों के तुरंत सरकार के इस वेरिंग अदी बैन लकामी मदनी जमिया जमात के सिरना दुनिया के एक कंकुल तो कम बैवरिन वनी बैर वडाकन फा में समिटों हास
में समिटुं हासिल कुरम बेनुवा अमास्ता के डेमोक्रेसी हरदना कुरमा अनियावेरिकं हुटोमा करप्शन नत्तालमा इंसानी हग्गुतकं इख्तराम कुरमा बारेलमा दुनियेगा डेमोक्रेसी कुरियरमं हुरि गोंजे हुंतंग अडवहा एवाहकद देक्कमुगा गौमतकुं इसनगागे एकंकमामिद मस्वरा कुरुं मे हरकातुका रईसवनी अदुगे दुनियेगा डेमोक्रेसी के मुहिम्मकमा गौमतोगे हमजिहम डेमोक्रेसी के सबबुन लिफावा खिवरं अलियल वालवा वाहक दक्कवाफा मेगतो मनिफान विदालवी दुनियेगा मिहार मिफेना हमजिहुं गैम कुरेफा वनी ए गौमुके माफ करवा मिफेना हमजिहुं गैम कुरेफा वनी ए गौमुं अने गौमा गुड़िगें मसेके पुरमुं कमा मसरिंग दोस्त फाहा कुरमा बाववा हरकतोगा बैर वडाके नम रईस इब्राहिम मसोलियो काफो गाफरा फुरा वडाके फे मेह राज्य का फाहा कुरमंदा साड़े सेबन मसरिंग दोस्त फाहा कुरमटका रईस अरिहु नायब रईस फैसल नसीम इसवनी बैर वडाके नम गाफरा वडाके फा रईस के देदुहुगे मि दतुरफुलके गाफरुगा सरकारुं गायम कफावा फंसविस्टानुगे आइस प्लांट रस्मी कुं हुड़वा देवुं मे गेतुरु देजिंसुगे बेफुलुनं अमाजकुगे बाववा मस्कनमुगे मुबारा शरफेर कोदेवा फिशरीज एक्सपो बल्लवा लिवमं हमजी फावे मे गेतुरु मसरिंगे दोस फाहा कुरमे गुतुं मिरे गाफरुगा बाववा रस्मी जलसा रईस शरफेर कोदेवाने एमनिफान गारिहुगा नायब रईस मि हरकातुगा बैर वडा कन्नवाने अदि नायब रईस वनी गाफर बंदर सरहदुगा गायम कफावा मॉन्यूमेंट हुड़वा देवमं हम जेफा रईस के मिदतरफुलुगा गाफरुगा गायम कफावा पुलिस पोस्ट जियारे कुरेवुमा गाफर काउंसिला अंगिनुगे तरकिया मसे कुरा कमिटिया बदल कुरमं हम जेफावे कुम्मे हरेगे डिसेंबर मोहगे दिहवन दोहा के दिव्य राज्य का मसरिंग दोह गुतगा फाहा कुरमं अन्न तुवस एंटी करप्शन कमीशन ACCयं आ बयकु गेनियस नतीजा निर्वेनी मिनिवं कमायको मसेके कुरमुगे फुर्सत लिबिगें कमाय कमीशनुगे रईस मरियम शिवना विदाल विजय करप्शन अदेकोಳ मसेके कुराने गोता बेहे नेशनल एंटी करप्शन पॉलिसी इफ्तिताह कुरमा बेवे जलसागा वाहक दक्कम शिवना विदालवे कोमे गौमि गावेस करप्शन अदेकोಳ मसेके कुरमा एकुलवा लाफवा मुअस्ससा तक मिनिवं कमायको मसेके कुरमुगे फुर्सत लिबिंजे कमा अदिये वरा मुहिम कमिकमवेस शिवना फाहा कुरिवी रैयतुंग मजलिहुगे मिनिमम मुअस्ससा तक बेहे कमिटिंग वनी ACC गे कुरिहा मेंबरो वक कुराने माफा एगोता फास को फावनी परफॉर्मेंस ऑडिट का फहु कमीशन के हुरिहा मेंबरो वक कुरान फेनकमा कमिटी निम्माफ मेने सरकारों के कमीशन अयन कुरि मेंबरो मिगोता निम्माफ फारो ACC गे मेंबरो एकफार मते मजलिहुगे कमिटी यं हाजिर को फावे मजलिहुगे मिनिमम मुअस्ससा तक बेहे कमिटी कुरिया गेंगोस फावा ऑडिट कुरिया गेंगोस फावनी ऑडिट ऑफिहा कुलिगे ऑडिट फिहा गुಳಿಗೆ मजलिहुगे कमिटी कुरी ऑडिटुगा वागोतो मसल तबेले मेंबर लस्कम फाहा को फावे शिवना विदालवी एना ACC गे रईस कमा हवाल वडागम फहुंगदी वी देहरा बाकमशा मासेके कुरमुं गेंदेवी कोम्मे वगुतक वेस वाकिवेदान जेहिदाने कमा बलागें कमा विलिमालेका मीहुन रहीनु कुरा बोडु नेटवर्किंग हरकत तिरमुं केंदाकमा फुलुहुम बनेफे मीहुन रहीनु कुरमुके मसलेका गुलेगुतुं रे कुरिया गेंदिया नूसेरिंगे बदलमुका फुलुहुम बनी नेटवर्का अशार हरंदशुगे अंगे कुजक्वेस एमीहुम बेनुं कुरमुं गेंदाकमशा एकं कुरनी विलिमालेगा हुन्ना मेलेमा नमक किया गेस्ट हाउस का मीहुं गेंगोस्के कमा मालिया हुड़मालेगा हुन्न गेस्ट हाउस तक गेंगोस के मिस मीहुं अतम बड़े तादतको फैसा फेरी के फवाकमा फुलहुम बने फवे एगतुं अक्टूबर महुगे हवन दुहा नवंबर महुगे हैवन दुहा आदि 17 वन दो हिंगे रहीनु कुरमुगे ति मसले फुलहुन हुशालाफवे मिति मसला गावेस मेलेमा किया गेस्ट हाउस का हुन्न गेस्ट हाउस मेलेमा किया गेगा हुन्ना गेस्ट हाउस का तीन मीह को गेंगोस पावा कमशा अधिवेस अदि एमी हुन्ना तून हथियारम बिरुदक मफो गदकम बरहना मंजर फेन्न फोटो नगा वीडियो को फैसा फेरी पावा कमा फुलहुंबनी मितिंग हासा गावेस हरकत तेरे फावनी कुरिंबुनी नेटवर्क के मीहु कमा मिति मसले गुಳಿಗೆ ತಿಮ್ಮಿಹ को हयर कुरे फावा कमशा ई अशार हरुगे फिरिहनका एकाविस हरुगे दे फिरिहनु कमा मिति मिहुनके वेस कुशुके तुमतुगा मेगे कुरे फुलहुंगा हयरुगा बेति बुनु पय कमवेस फुलहु मालूमाते
ಇದಕ್ಕೊಳ PPM PNC ಕೋಲಿಷನ್ ಮಿರೆ ಬೇಮಂ ಇದಕ್ಕೊಳ PPM PNC ಕೋಲಿಷನ್ ಮಿರೆ ಹುಳುಮಾಲೆ ದೇವನ ಫಿಯವಹಿಗ ಬಾಬ ನಿಮ್ಮೆ ಕೋತರು ಕೊರಿ ಜಲ್ಸಾ ಇತಾಗ ನೊಬಾವಾ ಮಾಲೆ ಕಾಣಿವ ಸರಹದ್ದ ಪದ ಕೊಫಿ ಖಿಯಾಫ್ಲೆಟ್ ಸರಹದ್ದುಗ ನೂಸೆರನ ಬದ್ದಲು ಕೊರಬ PNC ಗೆ ರೈಸ್ ಅಬ್ದುರಹೀಂ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ವಿದಾಳ್ವಿ ಜಲ್ಸಾ ಇತಾಗ ಬಾಬಂ HDC ಹುದ್ದನು ದೆಂಕಮ ಇತರ ವಿದಾಳ್ವಿ ಮಾಲೆ ಉಸ್ಪಸ್ಕನ್ ಸರಹದ್ದುಗ ಜಲ್ಸಾ ಬಾಬಂ ನಿಮ್ಮುಮುಂ එකමවෙ සරකාරුන් දෙකොළ හදාෆවාති එම්ෆහුන් ජල්සා බේවුම නිම්මි කානිවා සරහත්තුක අකම කොතරකර ජල්සා ෆේස් දේගා බාවන් නිමමායක HDC මනි හුද්ද නොහෝදා එව්වෙ නූලෙ වෙනකම බුනේ ජල්සා බාවන් හුරසලාෆ ජල්සා බේවුමන් හුරසලාෆ HDC ಗೆ ಎದಮಾಯಕ ಫುಲುಹುಂ ಎಸರಹದ್ದುಗ ಫೋರಿ ಮರಮುಂ ಅನ್ನಕಂ ಫಾಹಾ ಕುಲಿವೆ ಸರ್ಕಾರ ವರ ಬುಡ ಫಾಡ್ ವಿದಾಳಮಂ ಅದುರೆ ವಿದಾಳ್ವಿ ಮಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ವರ ಮುಡ್ದಾರು ಸರ್ಕಾರ ಕಮಶಾ ರೈಸ್ ಯಾಮಿನ್ಗೆ ಸರ್ಕಾರಗ ಆಳಂಫೆಶ್ ಹಿಯಾ ಫ್ಲೆಟ್ತೋಗ ಮಿಯದು ತಿಬಿ ರೈಯತು ಮೆಸ್ ಜಲ್ಸಾ ಬೇವಮಂ ಎದಮುಂದಾ ಕಮ ನಮೆಸ್ ಎವ್ವೆಸ್ ಮುಅಸ್ಸಸಾಯಕ ಜೆಹಿಗನೆ ಇತುರ ಮಸ್ಲಹತು ಗೋಸ್ಕೊರಂ ಬೇನು ನುವಾತಿ ಜಲ್ಸಾ ಎತಾಗ ನುಬಾವ ನಿಮ್ಮ ಬದಲ್ ಕುರಿ ಕಮ ಅದುರೆ ಫಾಹಾ ಕುರಿವಿ ಮಿ ರೈಸ್ ಯಾಮಿನ್ ಜಲು ಮಿನಿಮಮ್ ಮಫಹು ಪೊಡುಕೊ ಬಾವ ದಿವನ ಜಲ್ಸಾ ಅದುರೆ ವನಿ ಹಿಯಾ ಫ್ಲೆಟ್ ಸರಹದುಗ ಜಲ್ಸಾ ನುಬೇವನಸ್ ಕಾನ್ವಲ್ಗ ಜಲ್ಸಾ ಬಾಬಾ ವಗುತು ಹಿಯಾಗ ತಿರುಗುಳೆ ಮಿಹುಂ ವೆಸ್ ಜಲ್ಸಾಯ ವಡಾಕೆನ್ ದೆವ್ವುಂ ಎದಿ ದಾವತು ಅರವಾಫ ಕುರೆಂಗದಿಸ್ ಫಾಹಾ ಕುಲೆ ಮೆಹಮ ಖಬರ್ ತಕೆಂ ಎಬುರೆ ನಮೆಸ್ ಇಸ್ತಿಹಾರುಗೆ ಕೂಡ ವಗುತು ಕುಳ ಕಫೋ ಬದಲು ಕೊಲ್ಲಾನ ಬಲ್ವಾ ಸಕಿ ಆದ ಬ್ಯಾವರ ಕಿತ್ತಿಗೆಂದನಿ ಮೇವ್ವರ ಮಾಗಿನ ಕೊಕ್ಕೊವೆಸ್ ನೆರುನು ಕೀವೆನ ಹುಟ್ಟುವಿ ಪಿಕಪಕ ಅರುವಾದ ಮಿನುಂತೋ ಪಿಕಪಕ ವಿಸ್ ನೇರುವಿಯ ಮಾಗಿನೆಯೋ ಕಿಯಾಫ ತಿ ಕೋಚೆತ್ತತಿಗೆಂದನಿ ದೊಂಕಲು ಮೆಕ್ಸ್ಕೊಮ್ಗೆ ಫಿಹಾರೆ ಹುಳುವ್ಯಾಫಿಯ ಮಿಯೊತ್ತ ಫರೀದಿ ಮೌಗ ಹುವಾಯ್ ಫೋನ ಡೆಲ್ ಲ್ಯಾಪ್ಟಾಪ ಡೆಸ್ಕ್ಟಾಪ ಸಂಟೋಪ ನಂಗ್ ಹುಸ್ಕೊಂಗ್ ಎಹರಿ ಏಕಿ ಫಾಡು ಫಾಡುಗೆ ಎಸೆಸರೀಸ್ ಮಿರೆಮಿ ತುತ್ತುನಾಗೆ ಬಾತುಡೆ ಹುರಿಹಾ ಎಚ್ಚೆಂಗ್ ಹಮಕೊಲ್ಲಾಗೆ ಮಿದನಿ ಮಿಹಾರೋಸ್ ಮಶಕ ನುದೆವೆಯೋ ಏನ ಬೇಣುವಾ ವರಕ ಎಹೆಂವೀಮ ಸಾಬಸ್ ಕಲ್ಲೆ ಏನ ವರ ಗೆಜಟು ಆಣೆ ನೆಕ್ಸ್ಕೊಮ್ ಸೋಸಮ್ ಮಗು ಆದಿ ಫರೀದಿ ಮಗು රක්කාතරි ෆෙන් එම්මෙනං අබදුවස් MTCC Kashavar Promo Dehasikavis Kashavar Promoga Yamaha Suzuki engine spare parts Castrol Aditya PPG coatings Scott Bada fiber saman industrial gas adi marine light warab boditi discount takayako adi kurawwa kome fassas rufiyag vefareka coupon gurotun hoye faratak adiya nuhas rufiyag agori Suzuki 5 horsepower ge engine MTCC Kashavar Fihara ziyarak kurawwa itur malumat hodewma 16 fansa guluwa ಎಮ್ಮೆನ ಮೀಡಿಯಾನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲಾಗೆನ್ ಅಗುಹುರಿ ಇನಾಮತ ವಾಂಟ್ ಇಟ್ ಆಲ್ ಪ್ಯಾಕೇಜ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲುಮು ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ನಸೀಬೆರ್ ಫರಾತಕಂ ಐಫೋನ್ 13 ಫ್ಯಾಮಿಲಿ ಪ್ಯಾಕೇಜ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲಾಗ್ ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ನಸೀಬೆರ್ ಫರಾತಕ ಫನ್ಸಾಸ್ ಫಸಿಂಚಿಗೆ ಆಂಡ್ರಾಯ್ಡ್ ಟಿವಿಯೆ ಬೆಮಾಂಗೆಂಕೊ ಬಿಲ್ದ ಕಪರಾತ ಉತೆರೆ ಕೊಮ್ಮೆ ಮಹಕು ನಸೀಬೆರ್ ಫರಾತಕ ರಿಸೋರ್ಟ್ ದತ್ತುರೆ ಅವಹ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಕೊಲ್ಲಾ ಹುರಿಹಾ ಎಮ್ಮೆನ ಹದಿಯಾ promotion ke baruma MediaNet ke package subscribe kurappa adi MS MediaNet app register kurappa MS MediaNet
खबर बल्लवा में फरात का सिफार मरखबा दनामो में हिसाबों तफसील में बलालनी HDC रजिस्ट्री को दिफावा अमिल्ला बिमे नुहकुं बातिल को फवाती गिल्म के बदल होदा माले सिटी काउंसिल देकोला दवा कुराने कमा हाउसिंग डेवलपमेंट कॉर्पोरेशन HDC बुनी खबरों के तफसीला ಹುಳುಮಾಲೆ ಬಿಮುಗೆ ರಜಿಸ್ಟ್ರಿ ಬಾದಿಲ್ ಕುರ್ಮ ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ನಿಮ್ಮೆವಿ ನಿಮ್ಮೆವುಂ ಕುಫೆರಿಕೋ ಎ ಕೋಪರೇಷನ್ ನೆರುಣು ಭಯಾನಕ ಬುಣಿ ಹುಳುಮಾಲೆಗೆ ಬಿಮಕಿ ಎ ಕೋಪರೇಷನ್ ಗೆ ಅಮಿಲ್ಲ ಹರದುಗ ಹಿಕ್ಕಾಫವಾ ಅದಿ ಎ ಕೋಪರೇಷನ್ ರಜಿಸ್ಟ್ರಿ ಕೊದ್ದಿಫವಾ HDC ಗೆ ಅಮಿಲ್ಲ ಬಿಮೆಕ್ಕಮ HDC ಕಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಕುಂಫುನ್ಯಾ ಬೆಹೆ ಕಾನೂನುಗೆ ದಶುಂ ಉಫದ್ದಾಫವಾ ಕಾನೂನಿ ಗೊತ್ತು ಮುದಾ ಮಿಲ್ಕು ಕುರ್ಮ್ಗೆ ಹಕ್ಕು ಲಿಬಿದಿಫವಾ ವಕಿ ಶಹಸೆಕ್ಕಮ ವಿ ಹಿಂದು ಹುಳುಮಾಲೆಗೆ ಬಿಮುಗೆ ಮಿಲ್ಕು ವೆರಿಕಂ ಎ ಕೋಪರೇಷನ್ ಲಿಬಿದಿಫವಾ ಕನ್ ರಮಸು ಕೊದ್ದೆ ಬಿಮುಗೆ रजिस्ट्री बातिल कुर्मा माले सिटी काउंसिल निम्मेवी निम्मेवमकी दिवेही जमहूरियागे कानून असासीं कशवर गोद्दीफवा मुदा होदुमा मुदा गेंगुಳುमुगे हग्ग बीमा बेहे कानूनुगे दिवेही राज्यगे इदारी दायरात ला मरकजी उसूलुं हिंगुमुगे कानूना खिलाफ माले सिटी काउंसिल निम्माफवा कानूना खिलाफ ना तहजीबी निम्मेवमे कमगा एक ऑपरेशन देके कमंग ए बयानुगा बुनिफवे दिवेही राज्य गैदारी दायरात ला मरकजी उसूलों हिंगुमुगे कानूनु का वागोतुं ए कानून अमल कुरन फेशमुगे कुरिंग आमुरा यितुनशा सरकार के इदारात का दुको फवा एम्मे हावसीलेत का बिंतका नूफुले हरुमुदला गौमी सलामत कंडाला फवा तंतनुगे मिल्कवरिकन लिबिगे मणि ए कानून अमल कुरन फेशमुगे कुरिंग एतनेगे मिल्कवरिकन ओइफरात का दिवेही राज्य गैदारी दायरात ला मरकजी उसूलों हिंगुमुगे कानून अव्वन इस्लाहु गेनेवु नीरु हुಳುಮಾಲೆ ಫೇಸ್ ಎಕೆಂ ಅದಿ ಫೇಸ್ ದೇಗೆ ಬಿಂವೆಸ್ ವನಿ ಅಮಿಲ್ಲ ಬಿಮೆಗೆ ಗೊತ್ತುಗೆ ಕೋಪರೇಷನ್ ಗೆ ನಮ್ಮತಿಗ ರಜಿಸ್ಟ್ರಿ ಕೊತ್ತೀಫಾ HDC ಇಂಬುಣಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಬಿಮಾ ಬೆಹೆ ಕಾನೂನ ಬಲಾಯಿರು ಬಿಮುಗೆ ಮಿಲ್ಕು ವೆರಿಕಮಕಿ ಬಿಮುಗೆ ವೆರಿಫರಾತಂ ಎ ಬಿಮಾ ಗುಳಿಫವಾ ಎಮ್ಮೆಹಾ ಮಂಫಾತಕ ಮಸ್ಲಹತುತಕ ಅದಿ ಹಗ್ಗುತ ಲಿಬಿದಿ ಫವುಂ ಕಮಶಾ ಎ ಕಾನೂನು ಎಂಗಿಗೆಂದನಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಕ ವಕಿ ಫರಾತಕ ಬಿಮುಗೆ ಕಾನೂನಿ ಮಿಲ್ಕು ವೆರಿಕಂ ಲಿಬಿಫವಾಕಂ ಅಂಗಾದೆ ಕಾನೂನಿ ಲಿಯುಮಕಿ ಬಿಮುಗೆ ರಜಿಸ್ಟ್ರಿ ಕಂ ಅದಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಕ ಬಿಮಾ ಬೆಹೆ ಕಾನೂನ ಮಿಲ್ಕು ವೆರಿಕಂ ಬದಲ್ ಕುರುಮುಗೆ ಕಾನೂನ ಬಲಾಯಿರು वकी फरातक रजिस्ट्री को दिफवा अमिल्ला बिमेगे मिल्क वेरिकम बदल कुरवेनी शरुई कोटे मेदुवरी कोक्कम फाहक्को HDC इंबुनी दिवेही जमहूरियागे कानून असासीगे दशुंवेस अमिल्ला मुदलकी कानूनु हुद्द कुरा गोतन्नी कुला गणवेने एत्सेन्नु कमा HDC इंगितुरबुनी हुಳುಮಾಲೆಗೆ ಬಿಮುಗೆ मिल्क वेरिकमा ए मिल्क वेरिकमा गुಳಿಗೆಂ ए कोऑपरेशनल लिबिफवा एम्मे हक्कुतಂ ए कोऑपरेशनल लिबिಗೆಂ वी हिंदू दिवेही राज्यगे कानून तक खिलाफ माले सिटी काउंसिल निम्माफवा निम्मेवुं एम्मे हरुक शीबारातुं ए कोऑपरेशन कुवेरी कुरा कमशा अदे कमुगे सबबुं ए कोऑपरेशनल लिबे गेल्लुमुगे बदल होद माले सिटी काउंसिल गे मच्च दव्वा उफुलाने कमा TJT कुंफुन्या हवाल कोफावनी हाउसिंग मिनिस्ट्री कमशा अदी बसमगा वकी मुद्दते बयान कोफान वाकमंग MPL बनेफे MPL में बनेफाने मा सिटी काउंसिल MPL TJT MFON दीफवनी तिंगारु के मुद्दतंग बस में हिद मफोकम बनेफावनी को ए काउंसिल बनेफाने मिहार मुद्दत हमेफा वाकमशा हम वे ए मिहार माले सिटी काउंसिल गेताने कमा MPL बनी ए कुंफुन्या TJT हवाल कोफावनी MOU गा सोको देहास फनर वनहर हाउसिंग मिनिस्ट्री कमा अदेतंग कुंफुनी गातुं नेगमुगे बार ओन्नानी हाउसिंग मिनिस्ट्री कमा एकंफन्या हाउसिंग मिनिस्ट्री अदेमेद सोकोरमुन MOU गे मुद्दत हमेफा वाकब MOU गे मुद्दत हमेफा वावाहक मीडिया गा दौरो मुंदियुमा गुडिगें एकंफुनी बुनी MOU गा मुद्दते बयान को फानुवाने कमा सिटी काउंसिलुं बुनागतुगा एबसमुगा नुवदिह दुहुगे मुद्दते वनी दीफा अदे मुद्दत मिमोगे बार वन दुहं हमेवाने कमवेस काउंसिलुं बुने ए नमे सरकारं वेसवनी एगोता TJT हवाल नुकुरे वेने कम सिटी काउंसिलं अंगाफा ए नमे सिटी काउंसिलुं बनी कोट गोस्कें वेस एतं होदन निम्माफ कमन सिटी काउंसिल बनी कोट गोस्कें वेस एतं होदुमा निम्माफा ए बस हेदीरू हाउसिंग मिनिस्टर का हुन्निवी मिहार माले सिटी काउंसिल के मेयर डॉक्टर मोहम्मद मुइज विदालवी एजटी सिटी काउंसिल होदुमा हातर फहर सरकार MPL का एदिफावाने कमा ए नमेस रईस सफी हुंगे कमा देकोलो हदा कमा मुइज विदालवी कन्नलिगे मसरिकं कुरमुंदा फरातको मसरिंगे दुवहा दिमाको
ಕುರಿಯ ಗೆಂದಿಯ ಮುಜಾಹರಾಗ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸೋಲಿಹ್ ಬ್ಯಾರ್ ವಡಾಗೆಂಫಿ ಪೊಡಕನಲಿ ಮಸರಿಂಗೆ ಯೂನಿಯನ್ BKMU ಕುರಮ ಗೆಂದಿಯ ಮುಜಾಹರಾಗ ರೈಸ್ ಬ್ಯಾರ್ ವಡಾಗೆನ್ನಿವಿಕ ಎಮರಿಕ್ ಫಾನ್ಗೆ ತರ್ಜಮಾನ್ ಮಬ್ರೂಕ್ ಅಜೀಜ್ ವನಿ ಟ್ವೀಟಾ ಮೆದ್ಯೂರಿಕೋ ವಿದಾಳೆಫ ರೈಸ್ ಮುಜಾಹರಾಗ ಬ್ಯಾರ್ ವಡಾಗೆನ್ನಿವಿ ಮಸರಿಂಗೆ ದೋಸ ಫಾಹಾ ಕುರಮ ಕಾಫತುಳು ಗಾಫರ ಕುರವ್ವ ದತ್ತುರ್ಫುಳುಗೆ ತಿರಿಂಗ್ ರೈಸ್ ಸಫಿಯುಗೆ ತರ್ಜಮಾನ್ ಮಬ್ರೂಕ್ ರೈಸ್ ಸಫಿಯುಗೆ ತರ್ಜಮಾನ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮಬ್ರೂಕ್ ಅಜೀಜ್ ಆಮು ಕುರವಿ ಫೋಟೋ ತಕುನ್ ರೈಸ್ ವಾಹಕ ದಕ್ಕವ ಮಂಜರ್ ಫೆನಿಗೆಂದೆ ಮಸರಿಂಗೆ ಶಕ್ವಾ ಅಡ್ವಸವ ರೈಸ್ ವನಿ ಬುಡು ಕಣ್ಣೆಲಿ ಕಿರೇನಾಗು ಇತುರುಕೋ ಮಸ್ ವಿಕ್ಕೇನ ಇತುರು ಗೊಗ್ಗೆಂಗ್ ಹದ್ದವ ದಿವ್ವಾನಿಕಮ ವಿದಾಳೆಫ ಏಗೆ ತೆರೇಗ ಬುಡು ಕಣ್ಣೆಲಿ ಕಿರೇನ ಅಗು ತಿರಿಕುರುಮ ಮಸ್ ವಿಕ್ಕೇನ ಇತುರು ಗಾಮುತಕ ಮಾರ್ಕೆಟ್ ಫುಳಾ ಕುರ್ಮ ಮಾಣ ಬಾಣ ಮಸ್ ತಾಜಾ ಕಮ್ಮತಿ ದಮಹಟ್ಟ ಕ್ವಾಲಿಟಿ ಫೇಟಮ ಬೇಣುವ ಇತುರು ಐಸ್ ಪ್ಲಾಂಟ್ ಗಾಯಂ ಕುರ್ಮ ಮಾಯ ಸರಹದ್ದುಗ ಬಂದರ ಕುರವೇನ ಇಂತಜಾಮ್ HDC ಗುಳಿಗೆ ರೇವುಂಗ ಮಸಿಕೆ ಕುರವಾನಿಕಮ ಏಗ ಫಹಂ ಬೊಡ್ಕಂಡಲಿ ಮಸರಿಂಗ ಯೂನಿಯನ್ BKMU ಗೆ ಫರಾತುಂ ಮಾಲೆ ಇಜ್ಜದ್ದೀನ್ ಫಾಲಂ ಕ್ಯಾರೆಗಾವೆಸ್ ಮುಜಾಹರಾ ಕೊಫಾವೆ ಅಡಗುದು ಕುರಾ ಬೇಣು ಕೊಗ್ಗೆಂ ವಾಹಕ ದಕ್ಕಮ ದೇರು ಫಿಶರೀಸ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ಗೆ ಇಸ್ತೀಫಾ ವಿಸ್ ಗೋವ ಮುಂದಿಯ ಎಸರಹದ್ದುಗೆ ಸಲಾಮತಿ ಕಂತತ್ತ ಬೆಲ್ಮ ಮೋಲ್ಡೆಸ್ ಪೊಲೀಸ್ ಸರ್ವಿಸ್ಗೆ ತುರುಂ MNDF ವಿಸ್ ಹರಕಾತಿರ್ವಿ ಫುಲ್ಹುಂಗೆ ಮೀಡಿಯಾ ಸೆಂಟರ್ಗೆ ವೆರಿಯಕ ಸೂಪರಿಂಟೆಂಡೆಂಟ್ ಆಫ್ ಪೊಲೀಸ್ ಫಾತ್ಮತ್ ನಶ್ವಾ ಹಮಜಸ್ವಾಫಿ ನಶ್ವಾ ಮೀಗೆ ಕುರೆ ಮಾಸಿಕೆ ಕುರವಿ ಅಪನೋತ್ ಪೊಲೀಸ್ ಡಿವಿಷನ್ಗೆ ಕಮಾಂಡರ್ಗೆ ಮಕಾಮ್ ನಶ್ವಾಯಕ್ಕೆ ಫುಲ್ಹುಂಗೆ ಖಿದ್ಮತುಗ ಫನರ ಹರವ್ರೆ ಗಿನ ದುವೋ ಖಿದ್ಮೆ ಕುರವಾಫವಾ ಕಂಬಲೆ ನಶ್ವಾ ಫುಲ್ಹುಂಗೆ ಮೀಡಿಯಾಗೆ ಇಸ್ ಫರಾತಕಂ ಅಯ್ಯನ್ ಕೊ ಫವೈರ್ ಮಿದಸ್ಕೊಳಕಿ ಆ ವತ್ತರ್ತಹುಗೆ ಕುತ್ತಂ ಹಿಂಗಮುಂಗಣ್ಣ ವಗುತೆಕ್ಕಮ ಪೊಲೀಸ್ ಕಮಿಷನರ್ ವಿದಾಳೆಫ ಅದಿರೆಬೇವಿ ಫುಲ್ಹುಂಗೆ ಬದ್ದಲವ ಮೆಗ್ಗ ಫುಲ್ಹುಂಬಣಿ ವಿಲಿಂಗಿಲಿಗ ಮೀಹುನ್ ರಹೀನು ಕುರ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಉಫೆದಿಫಾವಾಕಮ ಅದೇ ನೆಟ್ವರ್ಕ್ ಮೀಹುನ್ನ ಬಿರುದಕ್ಕಾಗೆ ಗಿನದೆಗೆ ಫಾಸಾ ಫೇರಿಗೆಂ ಫಾವಾಕಮ ವೆಸ್ ಪೊಳೆಫಾವೆ ಗಿನ ಅದದಕ ಗೆಸ್ಟುನ್ ಜಿಯಾರೆ ಕುರ ಅಲಿಫ್ತಾಲ್ ದಿಗುರಶುಗೆ ನೆರ ಗಿನ ಅದದೆಗೆ ವೆಲಿ ಜಮಾವೆ ಬೆದೆಮುನ್ ದಾಕಮಂ ಎರಶು ಕೌನ್ಸಿಲುಂ ಪುಣೆಫೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಗರೈಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮುಸ್ಮಾನ್ ವಿದಾಳ್ವೆ ರಶುಗೆ ಗಿರಾ ಸರಹದ್ದುಂ ಬೇರುವ ಫಸ್ಕಂಡು ನೆರ ವದೆ ಮಿಹಾರ ಬೊಡು ಫಿನೊಳಕ ವಿಫಾವಾಕಮಶಾ ಎಹೆಂ ವೇರಶುಗೆ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಡ್ಯೂಟಿ ಬಹಾಗೆಂ ಎತಂ ಬಲಹಟ್ಟಮುಂ ಗೆಂದಿಯುಮ ಬಿಸ್ನಮುನ್ ದಾಕಮ ಎಕ್ಕೊ ಫಸ್ಕಂಡು ಬೆದೆಮುನ್ ದಾತಿ ಕೌನ್ಸಿಲುಂ ವನೆ ದೋಣಿ ಫಹರ ನುಕುಮಿವೆ ವರುಗೆ ಜಾಕೆಂ ಹದಾಫಾ ಎಹೆಂ ನಮಸ್ ದುವ್ವಾ ಎತ್ತಿ ವನ್ನ ಗಡಿಗ ನುರಕಾತಿರ ಎಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಹಿಂಗಾಫಾನೆ ಕಮಟಕ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಎತಂ ಬಲಹಟ್ಟ ಕಮವೆಸ್ ವಿದಾಳ್ವಿ ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ರೈಸ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಉಸ್ಮಾನ್ ವಿದಾಳ್ವಿ ಮಿಕಮ ವರಂ ಉಳಿಫಿಂ ಕಮಶಾ ಏಕಮಕು ಎವ್ವೆಸ್ ಹಲ್ಲೆನ್ ನೊಲಿಬೆ ಕಮ ಅದರ ಯತುಂಗೆ ಶಕ್ವಾ ಇಂತಿಹಾ ಬೊಡು ಕಮಶಾ ಪ್ಲೇನೆ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗ ವಿಸ್ ಕೊಮ್ಮೆ ದುವಹ ಕಾಲ ಗೊತಕಂ ಎದಮುಂದಾ ಕಮ ಹಸ್ತೆ ಕಂ ಹಮಿಹುಂಗೆ ಆಬಾದಿಯಂ ಒನ್ನ ದಿಗುರಶಕೆ ಗಿನ ದೋಣಿ ಫಹರ ಹುರಿ ರಶೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ಉಂಬನೆ ಫಣರ ಡೈವಿನ್ ತೋಣಿ ಗೆತುರು ಗಿನ ಅದದೆಗೆ ಮಸ್ತೋನ್ಯ ಡಿಂಗಿ ಫಹರ ವೆಸ್ ದಿಗುರಶುಗ ಹುರಿ ಕಮ बेफारिगदारन फाहा कुलवे खबर तक दुनिया के मस्टम फाहा कुलवे खबराय को इस्तिहारों के कूड़ा वगत को कफो बातल कोलाना MTCC Kashavar Promo Dehase Kavis. Kashavar Promo ga Yamaha Suzuki engine spare parts, Castrol additive, PPG coatings, Scott Barda fiber saman, industrial gas, adi marine light warab boditi discount takayako. Adi kuravwa kome fassas rufiyag vefareka coupon hai. Gurotum hoye faratak. Addiya nuhas rufiyag agori Suzuki fun service horsepower ge engine hai. MTCC Kashavar fihara ziyarak kuravwa. Itur malumat hodewma 16 fun sah guluwa. Swanden tien feng israf kofia. Mi pool furale ve ha feng israfan. Mi awshuge emmen komme duwa kuti gota dan ngulanya ti israf kuravani. Mi kuliga wa ha feng. Tan tan ta. Fena ve visnama. Israf no kurama.
मैसमैन व्यापारी दारम फाकुलवे खबर तक फाइतवे नवंबर महो आमदनी गोतुगा 1.4 बिलियन बलागें फावाकमा मीराइन हाम कुफे Mirai ngam ko fawa mitafasi sabta kun dakka gotuka mi adataki vetwedi aharuka mi muddatga libunu amdaniya vure sateka fastola 8.4 insatta ituru adade adi mi adataki November 2021 huga libena kaman andaza ko fawa adada vure 5.8 insatta ituru adade November 2020 ಗ ಲಿಬುನು ಆಮದನಿಯ ಅಳ ಬಲಾಯಿರು November 2021 ಗ ಲಿಬಿಫುವ ಆಮದನಿ ಇತುರುಮುಗೆ ಮ್ಯಾಗಂಡು ಸಬಬಕಿ ಇನ್ಕಮ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಟೂರಿಸಂ ಲ್ಯಾಂಡ್ ರೆಂಟ್ GST ಗ್ರೀನ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಅದಿ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಟೆಕುಹಾ ಫೀಗೆ ಗೊತುಕ ಲಿಬಿಫುವ ಫෑಸಾ ಇತುರುವುಂ ಎಗೊತುಂ ಮಿದಿಯಾಹರುಗೆ ಅಕ್ಟೋಬರ್ ಮಾಹ ಅಳ ಬಲಾಯಿರು ಅಕ್ಟೋಬರ್ 2021 ಗ ರಾಜ್ಯ ಜಿಯಾರೆಕ್ ಕೊಫವಾ ಫತಿರುವೆರಿಂಗೆ ಅದದು ಹೈಗುಣ ಇತುರುವ ಫವಾ ಕಮವ್ವೆಸ್ ಮೀರಾಗೆ ತಫಾಸ್ ಹಿಸಾಬ್ತಕುಂ ದಕ್ಕಾ ಮೀಗೆ ಸಬಬಕಿ 2020 ವನಾಹರು ಕೋವಿಡ್ ನವಾರ್ಯಾಗೆ ಸಬಬುಂ ಫತಿರುವೆರಿನ್ ಜಿಯಾರೆಕ್ ಕೊಫವಾ ಮಿಂವರು ದವ್ವೆ ಫವುಂ ಕಮ ಮೀರಾ ಇಂವಣಿ ಫಾಹಕ್ ಕೊಫ್ಫಾ ಮೀಗೆ ತುರುನ್ 2021 ವನಾಹರುಗೆ ನವೆಂಬರ್ ಮಹುಗ ಲೀಸ್ ಪೀರಿಯಡ್ ಎಕ್ಸ್ಟೆನ್ಷನ್ ಫೀಗೆ ಗೊತುಕ ಆಮದನಿ ಲಿಬಿಫೋಮಕಿ ನವೆಂಬರ್ 2020 ಗ ಲಿಬುನು ಆಮದನಿಯ ಅಳ ಬಲಾಯಿರು November 2021 ಗ ಲಿಬಿಫವಾ ಆಮದನಿ ಇತಿರೋಮುಗೆ ಸಬಬೆಕ್ಕಮವ್ವೆಸ್ ಮೀರಾ ಇಂವಣಿ ಫಾಹಕ್ ಕೊಫ್ಫಾ November 2021 ಗ ಮೀರಾಯ ಬಲಾಗೆಂ ಆಮದನಿಗೆ ಮೆ ಬೊಡು ಬಯಂ ಹಿಸ್ಸಾ ಕುರಣಿ GST ei fastolas 10.2 insatta nuwata divehi rufiyaen balanama haissateka haddiya 3.3 million rufiya den emme bodu amdaniya lipifawani income tax ke gotuka 5.5 insatta nuwata 8.9 million rufiya wani lipifa adimi ge iturun lease period extension fee ge gotuka haddiya 5.6 million rufiya ग्रीन टैक्स के गोतुका हद्दिहा 5.4 मिलियन रुपया एयरपोर्ट डेवलपमेंट फी के गोतुका 45.2 मिलियन रुपया आदि हनिहंटे कुहा फी के गोतुका लिबिफवा सते कनुवदी है के 0.94 मिलियन रुपया दौलत लिबिफवे आदि मीगे इतुरु नवंबर 2021 ಗ ಬಲಾಗೆಂ ಫವಾ ಆಮದನಿಗೆ ತೆರೆಗ ಫನ್ಸಾಸೆ के 0.31 मिलियन अमेरिका डॉलर हिमेने देहासे कावे सनहर के मसरिंग दुबहा गुड़वागें काफु गाफरुका ओडिवेरिया फोरम के नमगा फोरम में मसरिनशा अदि ओडिवेरि नंग हासकोगें मोल्डिस ट्रांसपोर्ट एंड कॉन्ट्रैक्टिंग कंपनी MTCC पावैफे मिफदा फोरम में बेमुके मैगंडो ए मकसद की ए कंपनी विका मेरिन दायरा गुळुंहुरि मोदला खिदमतक आदि बोटयाडुन लिबे खिदमतक मालूमात मि दायरा के विहावेस गिन बैवरिन हिस्साकों मि दायरा MTCC होदाफवा इतबारो देमहेटुन कम ए कंपनी मालूमात दे मेदहावीर कुरिया गेंदिया मि फोरम का MTCC के बोटयाडु के इतुरुन कशवर खिदमतक बेहेगुतुन ए कंपनी के इंजीनियरिंग आदि ट्रेडिंग डिविजन के हा मेंबरों हिमिनेहिं पैनल डिस्कशन वनी कुरिया केंगसवा एगोतुं यम्मा इंबोर्ड इंजिन सुजुकी आउटबोर्ड इंजिन कास्ट्रोल आडितेयो PPG प्रोडक्टिव मेरिन कोटिन आदि MTCC के बोट यार्ड उंदे डॉकिंग इंजीनियरिंग के MTCC के बोट यार्ड उंदे डॉकिंग इंजीनियरिंग वेल्डिंग मेटल फैब्रिकेशन फाइबा आदि वडामुगे खिदमतोग मालूमात इसमें फोरम का हिस्सा को फावे MTCC के अमाज के मेरिन दायरा बेनवा खुरिहा मुदलका खिदमते हल्लो ए फुराले के दशुं ओडवेरना मसिरना लिबेन मगो फहिको दिनु कमवे से कंपनी मालूमाते MTCC के अमाज के अबदवेस रयतुना गातुं हिदमे फोर को दी ए कंपनी के खिदमत लिबिगना फरायतक लुई फसिह गोइतके होदा दिनु कम MTCC फाहा कुरे दुनिया के मसरूम फाह कुलवे खबर के तफसील बैलर ताइवान के हिमायत का गोस्ती बे अमेरिका से फेंगे फौज का हमला देने कम के इशाराते चाइना कोफी चाइना के दौलतुम कंट्रोल कुरा मीडिया कमगावा ग्लोबल टाइम्सिंग वनी ताइवान का तिबे अमेरिका से फैना चाइना हमला देने कम बुनेफा आदि मियद वनी ताइवान मतिन चाइना का अस्करे मतिंदा बोट तवस दुवाफा एक तेरेगा न्यूक्लियर बोंगल मुगे काबिल कंग दे मतिंदा बोट हिमने अमेरिका से फैन ताइवान का हरकत तेरे मंगन्ननी की बेगन कमे अमेरिका रस्मी कोंग दी उलान को फैनवे नमेस मिहिंगा दिसंबर माह के तेरेगा इतुर सिफेंग अमेरिका ताइवान फोनवाने कम मीडिया रिपोर्ट तबुने पेंटागन के डेटा सेंटरों आम कोफावा मालूमात का बालार में ताइवान का अमेरिका के तिरेस हासी फैंग बतिबी ए नवाविस मेरिन
ए नवाविस मेरीन दे सर्विस मेंबरों अदी एयर फोर्स के फस सिफें देवन बुढ़हंगुराम निमुनीरो अमेरिका के इतंग हा सिफें टाइवानुगा तिबे नमस नवासते का हद्दिया के आहरतो के तेरेगा वनी टाइवानु अमेरिका सिफें बालम फशाफा नवासते का हद्दिया देवन आहरो अमेरिका के रईस रिचर्ड निक्सन चाइना या कुरेवे रस्मी दत्रफुले गावनी चाइना या अमेरिका या दिमे दोई गुलुंग नॉर्मलाइज कुरुमा एबस में एकुलवाला एगा सोयकुफा एरो सन्हाईगा बेवे बदल कुरेवमुगा टाइवानु के मिनिमम कमगा मचंग अमेरिकायं अगद नुकुर मचैनंग एबस फावे एदवसरम फेशगे अमेरिका या टाइवान के वरगा rahmetere te kamo egoton Taiwan ke minimum kama beinamba hatiar for ko dinma Amerika bani eba sefa दुनिया मसरम फाह कुलवन में खबर है को सीएनएम के तफसील दनवान मनी हलगोना को तफसील बिलम का तेहेद को दतकला शुक्र दनवा बेफने सर बाजिर उफावर रेकंगे दे अस्सलाम वालेकुम।